नेवाः आइडल। स्पोन्सर्ड बाइ सेलपे, सबै सधैँ। सपोर्टेड बाइ नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। डिसहोम फाइबरनेट, एक सही कनेक्सन। दकलय् च्वय् शिक्षा, न्ह्याबलें त्रैविध्य शिक्षा। डिएचआई होम अप्लायन्सेस, छुट्टै छ है। डिजिटल भोटिङ पार्टनर प्रभु पे, वालेट अब मोबाइलमा। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। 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 ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू खः, नेवाः आइडल। हलिमय् न्हापांखुसी फाल्कन इभेन्टया न्ह्यः ब्वयाः नेवाः आइडल जूगु खः। नेवाः आइडलया मू आजु धइगु हे हलिमय् झीगु नेपाः भाषायात फुक्कं थासय् थ्यंकाः झीगु भाषा व तजिलजि म्हसीका म्वाकेगु खः। थौंया ज्याझ्वः झीगु नेवाः आइडलया टप कन्टेस्टेन्टया एलिमिनेसन राउन्ड खः। आः थ्व ज्याझ्वः न्ह्याकेत दकलय् न्हापां झीगु थ्व दबुलिइ हनेबहःपिं जजपिन्त जिं लसकुस यायेगु जुइ। संगीतकार, लोकंह्वाःम्ह, म्ये हालामि, म्ये च्वमि, वरिष्ठ संगीतकार, झी थ्व नेवाः आइडलया मू जज, हनेबहःम्ह प्रवेशमान सर थन दबुलिइ झायादीधुंगु जुल। आः थौंया पाहां लोकंह्वाःम्ह वरिष्ठ संगीतकार, म्ये हालामि, मचांनिसें थःगु छेँय् थःगु संगीत यात्रा न्ह्यःने बढे याःम्ह भाजु गोविन्द ह्युमजुयात नं थन थ्व दबुलिइ जिं लसकुस यानाच्वना। अले हाकनं झीम्ह मेम्ह पाहां लोकंह्वाःम्ह संगीतकार, म्ये हालामि, साहित्यकार, न्हय्गां जात्रा, योबा योबा, बिरहं थ्व नुगः धइगु एकदमै सुपरहिट म्ये हालादीम्ह मय्जु रिता महर्जनजुयात नं थन थ्व दबुलिइ जिं लसकुस यानाच्वना। नेवाः आइडलया न्हापांखुसी जुइत्यंगु टप 10 सेलेक्सन राउन्डय् हाकनं छकः जिं थन झाःपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, अले झीत नेवाः आइडल स्वयादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जिं दुनुगलंनिसें लसकुस यानाच्वना। झीगु थ्व नेवाः आइडल न्हापायागु निक्वःगु ट्र्याक राउन्डय् टप 30 म्हया पर्फर्मेन्स राउन्ड सिधय्काः, अले हानं टप 15 या पर्फर्मेन्स धुंकाः थौंया टप 10 म्ह सेलेक्सन राउन्ड तक थ्यंकूबलय् थन थःगु म्ये हालाः प्रस्तुति यानाः सकल ब्वतिकामिपिन्सं थःगु थःगु प्रस्तुति क्यंगु धेंधेंबल्लाः जूगु थासय् थौं झीगु भोटिङ राउन्डपाखें 75 प्रतिशत, अले जजमेन्टपाखें जजमेन्ट बियादीगु 25 प्रतिशतपाखें चाहिँ थौं सेलेक्सन जुइगु जुइ। आः जिं छसिकथं थौंया ब्वतिकामिपिनिगु जिं नां कया हये। वय्कःपिं छसिकथं थःगु प्रस्तुति क्यनेत थन दबुलिइ झायादिसँ। दकलय् न्हापालाक जिं थ्व नेवाः आइडलया लाइभ म्युजिक बियादीपिं सकलें टिमयात नं जिं थ्व दबुलिइ लसकुस याये। दकलय् न्हापालाक संगीतकार, लोकंह्वाःम्ह संगीतकार, म्ये हालामि, संगीत संयोजन, अले थ्व ब्यान्डया ब्यान्ड लिडर भाजु भूपेन्द्र बज्राचार्ययात थन जिं लसकुस यानाच्वना। लिसें किबोर्डपाखें रूपम सिंह गुरुङयात नं लसकुस यानाच्वना, ज्वजलपा। लिसें बेस गिटारपाखें सुजित शाहीजुयात नं जिं लसकुस यानाच्वना, ज्वजलपा। अले लिड गिटारपाखें भाजु प्रवीण श्रेष्ठजुयात नं लसकुस, ज्वजलपा। ड्रमरपाखें भाजु सुन्दर महर्जनजुयात नं लसकुस, ज्वजलपा। अले पर्कुसनिस्ट भाजु लक्ष्मी डंगोलजुयात नं यक्व यक्व लसकुस, ज्वजलपा। थौंया ज्याझ्वलय् जिं न्हापांगु कन्टेस्टेन्टत जिं थन थ्व दबुलिइ सःतेत्यना। वय्कःया झन् झन् धाःगुलिं म्ये आः झीसं न्यनेगु जुइ। वय्कः खः भाजु राम महर्जन। दक्वसिबें न्हापां झी मू जज प्रवेशमान शाक्यज्यू, पाँ जज रिता महर्जनज्यू, अले पाँ जज गोविन्द ह्युमतज्यू, अले नापं झी संगीत पासापिं, दाजुकिजापिं, नापं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि राम महर्जनपाखें यक्व यक्व ज्वजलपा र हनेबहना देछानाच्वना। म्येया बोल खः, छंगु लिक्क च्वने जक दःसा। थ्व म्ये हालादीम्ह, अले म्ये च्वयादीम्ह, लय् चिनादीम्ह भाजु मुक्कं सुरज व्यञ्जनकारज्यू खः। म्येया ग्वः छंगु लिक्क च्वने जक दःसा। छंगु लिक्क च्वने जक दःसा, छन्त स्वस्वने जक दःसा, थ्व मन छंगः ब्वथें वइगु, स्वांथें वइगु। छन्त नं जितः थें हे जुल ला रे हे मय्जु। छंगु लिक्क च्वने जक दःसा, छन्त स्वस्वने जक दःसा, थ्व मन छंगः ब्वथें वइगु, स्वांथें वइगु। छन्त नं जितः थें हे जुल ला रे हे मय्जु। छन्त खनेवं जिगु थ्व नुगलय् बसन्त वःगु जिं गथे कने। छन्त खनेवं जिगु थ्व नुगलय् बसन्त वःगु जिं गथे कने। थ्व निन्हुया जीवन जि छ बिना, थ्व निन्हुया जीवन जि छ बिना, रस हे मदय्कं गथे हने। जि खनेवं छ्यं क्वछुना, जितः छं न्वँ हे मदुसा, थ्व मन छलुमना ख्वइगु, इमि चाइगु। छन्त नं जितः थें हे जुल ला रे हे मय्जु। न कने छिं, न स्वयाके न्यने छिं, छ जितः यःगु स्वयात हे क्यने छिं। न कने छिं, न स्वयाके न्यने छिं, छ जितः यःगु स्वयात हे क्यने छिं। लाकेबेले जि पिया हे च्वने, छन्हि लाकेबेले जि पिया हे च्वने। थ्व जीवन दतले लसोया हे च्वने। जितः छं पिके मते आः, छंगु मन हिके मते आः। थ्व मन छनाप हे च्वने धाइ, जीवन हुने धाइ। छन्त नं जितः थें हे जुल रे, हे मय्जु। छंगु लिक्क च्वने जक दःसा, छन्त स्वस्वं न्हिले जक दःसा, थ्व मन झंगः फुगः ब्वइगु, स्वां थें ह्वइगु। छन्त नं जितः थें हे जुल रे, हे मय्जु। छंगु लिक्क च्वने जक दःसा, छन्त स्वस्वं न्हिले जक दःसा, थ्व मन झंगः ब्वथें ह्वइगु, स्वां थें ह्वइगु। छन्त नं जितः थें हे जुल रे, हे मय्जु। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु भाजु राम महर्जनजुयात, सिक्क न्ह्यइपुसे म्ये हालादिल। सुभाय् दु। जिगु ला अन ल्यूने च्वनाः प्याखं ल्हुइच्वना जि। एकदमै न्ह्यइपुसे। सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, भाजु राम महर्जनजुया म्ये छिकपिन्त गथे ताल? छिकपिन्सं भोटिङ यानाः वय्कःयात हःपाः व तिबः बियादिसँ। आः झीसं हनेबहःपिं जजपिंके छकः कमेन्ट न्यंवने। प्रवेशमान सर। राम, नां चाहिँ राम मखु ला। जुन प्रेजेन्टेसन जुन नि, आबलय् चाहिँ पुरा एक्टर पहः नि, पहः सिक्क बांलाः मखु ला। झीसं चाहिँ छु म्येया खँग्वः चाहिँ भचा स्पष्ट मजुल छु धाःसा जिथाय्, हला। भचा भचा छगू निगू थासय् सुर नं मलाः धुंकल। झी म्ये हालामिपिंके दकलय् माःगु सुर व खँग्वः नि। म्ये दक्व बांलाः मखु ला। यक्व यक्व भिन्तुना। सुभाय् दु। आः हाकनं कमेन्टया लागि गोविन्द सरपाखे नं वने। रामजी, ज्वजलपा। हजुर, ज्वजलपा। छिगु नकतिनि प्रस्तुति जितः तसकं यल। अले नकतिनि झी मू जज प्रवेशमानजीं धयादी थें गनं गनं छिगु चाहिँ नि सुर लगे मजूगु दु। अले शब्दत उलि त्या मजीका। व लिपा छि व ध्यान तयादिसँ। अले दक्वसिबय् मध्ये जिं धयाच्वना, जिं नं म्ये हाला। अले थथे मञ्चय् वयाः म्ये हालेबलय् जिं मस्वसे हाले मफु का। अले जिं मस्वसे हाले मफुगु कारणं यानाः सुनानं वयाः थथे मस्वसे हाल धाःसा वयात जिं मानय् याना दु नि। उकिया लागि जिं छितः ताली बियाच्वना। हजुर, यक्व यक्व सुभाय् दु। अले लिपा वइगु पति एपिसोडय् छिं अझ थ्वयासिकं बांलाक दइ धइगु जिं भलसा कयाच्वना। सुभाय्। हजुर, सुभाय्। रिता म्यामपाखें नं छकः कमेन्ट न्यने। ज्वजलपा, दकलय् न्हापां। ज्वजलपा। छितः आपालं आपाः भिन्तुना देछानाच्वना। हजुर, सुभाय्। नकिं गोविन्द दाइनं धयादी थें मञ्चय् दनेगु हे नं तःधंगु खः। थुगु नेवाः आइडल धकाः झीगु नेपाल भाषाय् नं थुकथंया कम्पिटिसन जुल। थुकियात जिं दुनुगलंनिसें हे सुभाय् अले भिन्तुना देछानाच्वना दकलय् न्हापां ला। थथे न्हून्हूपिं सिंगरपिं झीगु नेपाल भाषा संगीत ख्यलय् तसकं हे मवसें मगानाच्वंगु, अपरिहार्य जुयाच्वंगु अवस्थाय् आः छिं थुकथं थःगु प्रस्तुति बियादिल। दकलय् न्हापां बांलाः हे ताल जितः। तसकं छिं इन्जोय यानाः ला एकदम उकी दुबे जुयाः हालादिल। अले थुकी रिदमया खँ ल्हायेगु खःसा नं भेरिएसन दु, हला। अले अझ अवस्थाय् अझ अप्वः झीसं मेहनत यायेमालीगु परिस्थिति वये। स्वयेबलय् हल्काफुल्का न्यनेबलय् इन्जोय थें जुइ। थज्याःगु म्ये हालेत यक्व हे अझ मेहनत झीत मालीगु जक खः। मखुसा एकदम बांलाः जू छिगु, एकदम उज्ज्वल भविष्य निंतिं जिं यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना छितः। हजुर, सुभाय्। छिकपिन्त यक्व यक्व सुभाय्। भाजु राम महर्जनजुया पलाः अझ थ्व स्वयाः नं यक्व च्वय् थाहां वनेमा। नेवाः आइडलया ग्वसाः खलः, अले जिगु पाखें नं हाकनं छकः यक्व यक्व सुभाय् भिन्तुना देछानाच्वना। हजुर, सुभाय् दु। नेवाः आइडल जुइगु ह्वःताः चुइगु लागि भोटिङया निंतिं राम महर्जनजु भोटिङ अपिल यानादिसँ। हजुर, सुभाय् दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, जि आः थ्व टप 5य् वनेगु लागि जितः भोटया आवश्यकता जूगु जुल। अय्जुयाः जिगु थ्व परफर्मेन्स स्वयादीपिं भाजु मय्जुपिन्सं जि टप 5य् वनेगु लागि प्रभु पे एप डाउनलोड यानाः अले भोटिङ कोड 10 राम महर्जनय् क्लिक यानाः जितः टप 5या लागि भोट यानादी फइ। सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय् दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थ्व यःम्ह म्ये हालामिपिन्त भोटिङ यायेगु याना हे दिसँ। आः धाःसा झीम्ह मेम्ह कन्टेस्टेन्ट भाजु जितेन्द्र शाक्यजुयात थन थःगु म्ये हालेत थ्व दबुलिइ जिं इनाप यानाच्वना। भाजु जितेन्द्र शाक्यजु। ज्वजलपा, थन उपस्थित हनेबहःपिं जजपिं, छसिकथं झी प्रवेशमान शाक्यजु, गोविन्द हिमतजु, अले रिता महर्जनजु, अले थन उपस्थित स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि जितेन्द्र शाक्यपाखें यक्व यक्व चाहिँ ज्वजलपा दु। थौं चाहिँ जिं छपु बलिउड गायक, लेजेन्डरी बलिउड गायक चाहिँ मोहम्मद अजिजं हालादीगु छपु नेवाः म्ये चाहिँ हालेगु कुतः याये। थ्व म्येया चाहिँ झी लय् चिनामि झी जज गोविन्द हिमतजुया खःसा, थुकिया चाहिँ रचनाकार चाहिँ रमेशमान शाक्यजु खः। सुभाय्। मय्जुयात गुलि जक ल्वःगु, मय्जुयात गुलि जक ल्वःगु, अन्ति ज्वना वःगु। जितः ला अन्तिया अय्‌लाः म्वाः, जितः ला अन्तिया अय्‌लाः म्वाः। छन्त जक स्वये दस का, छन्त जक स्वये दस का। मय्जुया ल्हातं लुना बीगु अय्‌लाः, नजक तुसं जितः काइ ला। मय्जुया ल्हातं लुना बीगु अय्‌लाः, नजक तुसं जितः काइ ला। लिहां वने मानि तापाक जिला, लिहां वने मानि तापाक जिला। मय्जु छकः तवे लाला, मय्जु छकः तवे लाला। गुलि जक नसां भय ब्यूम्ह छ ला, फसं जक थ्यूसां गुजु गुजु का। हो गुलि जक नसां भय ब्यूम्ह छ ला, फसं जक थ्यूसां गुजु गुजु का। मोहनी हे याना बिला छ जितः ला, मोहनी हे याना बिला छ जितः ला। न्ह्याकुलुसां त्वना बी अय्‌लाः, न्ह्याकुलुसां त्वना बी अय्‌लाः। मय्जुयात गुलि जक ल्वःगु, मय्जुयात गुलि जक ल्वःगु, अन्ति ज्वना वःगु। जितः ला अन्तिया अय्‌लाः म्वाः, जितः ला अन्तिया अय्‌लाः म्वाः। छन्त जक स्वये दस का, छन्त जक स्वये दस का, छन्त जक स्वयेदसा का, छन्त जक स्वयेदसा का। सुभाय्। मय्जुयात स्वयाः नं भाजुयात गुलि जक ल्वःगु थ्व म्ये। सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय् भाजु जितेन्द्र शाक्यजु। एकदमै न्ह्यइपुसे च्वन। आः झी हाकनं छकः कमेन्टया लागि झी थन थ्व दबुलिम्ह, थ्व नेवाः आइडलम्ह मू जज प्रवेशमान सरपाखे वने। जितेन्द्र। हजुर सर। छं थ्व म्ये हाःबलय् थुलि मन आनन्द वल कि ला? हजुर सर। छुं कुं खिन्थाय् मरु नि। हजुर, हजुर। छंगु जुन हालिगु पहः जुल, मखु ला? हजुर। अन वया जुन चाहिँ खँग्वः जुल। हजुर। छथाय् चाहिँ छौ नोट चाहिँ मलाः दु, ल्याः मरु व। ए, हजुर। हला। एकदमै बांलाः। हजुर। छौ जितः थौं धाये मास्ति खँ छु धाःसा, थ्व चाहिँ एल्बम चाहिँ न्हापा जिगु पसः दु न्यू रोडय् मेलोडी टाइम धयागु। हजुर सर। अन जिमिसं चाहिँ जिं पिकन ब्यूगु खः। थ्व एल्बम नां चाहिँ छंगु किपा, थुकी दक्व म्ये बांलाः छु। हजुर। अले जितः छम्ह यःम्ह मतलब चाहिँ झी संगीतकारय् चाहिँ छम्ह गोविन्द ह्युमत खः। तःजिक छकः लापा थानाः छकः गोविन्द ह्युमत छकः सम्मान बियादिसँ। हला। थौं रिता नाप जिगु जुन मला च्वनेदने वय्कःपिं जुन मतलब थौं झाया गेस्ट जज जुया। जिं वय्कःपिनिगु चाहिँ गोविन्द ह्युमतया चाहिँ संगीतय् रिता नाप छगू डुएट म्ये हालागु जू। बांलाः मय्जु धाःगु छगू फिल्मय्। जिं छकूचा न्यंके नि। बांलाः मय्जु बांलाः, मय्जु बांलाः। छ गुलि बांलाः न्हाय्कं छकः स्वये ला। बांलाः मय्जु बांलाः, मय्जु बांलाः। छ गुलि बांलाः न्हाय्कं छकः स्वये ला। जिगु मनया जुजु, यजु छ खला। ओके। जिगु मनया जुजु, यजु छ खला। बांलाः मय्जु बांलाः। थ्व चाहिँ झी संकिपा मतलब चाहिँ बांलाः मय्जु टाइटल सङ खः। थुकी चाहिँ निर्देशक चाहिँ झी पवन जोशी दाइ खः। का, मतलब जितेन्द्र यक्व यक्व सुभाय् मखु ला। छुं हे कुं खिना मरु। आः चाहिँ मेन चाहिँ आः झी चाहिँ थ्व चाहिँ अब भोटिङ राउन्ड जूलिं आः टप राउन्डय् चाहिँ टप 5य् मखु ला सेलेक्ट जुइगु लागि छिं भोट चाहिँ मतलब चाहिँ नेपाः म्ये संगीत ख्यलय् च्वंपिन्त फ्वनादिसँ। मखु ला रिक्वेस्ट यानादिसँ। यक्व यक्व सुभाय्। Best of lock. सुभाय् सर। हनेबहःपिं जजपिन्सं छकूचा जक जूसां एकदमै न्ह्यइपुसे म्ये हालादिल। वय्कःपिनिगु लागि छकः तःजिक लापा थानादीत जिं इनाप यानाच्वना। आः हाकनं कमेन्टया निंतिं हनेबहःम्ह गोविन्द सरपाखे वने। जितेन्द्रजी। सायद थ्व म्ये बलिउडय् मयंकूगु खःसा, नेपालय् खःसा जिं छितः हाय्केगु जुइ। यक्व यक्व सुभाय् दु सर। अले म्युजिसियनतय्सं थुलि बांलाक थ्व म्युजिकयात एरेन्ज यानादिल। म्युजिसियन लगायत भूपेन्द्र बज्राचार्यजुयात नं जिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थ्व म्ये छिं गुलि मज्जां हालादिल नि, जिं नकतिनि धया। कुं खिन्थाय् छुं हे मरु, तसकं बांलाक हालादिल। जितः तसकं यल। यक्व सुभाय् दु सर। हनेबहःम्ह मय्जु रिता महर्जनपाखें छकः कमेन्ट वने। हजुर, गोविन्द दाइया थुकथं छगू न्यना न्यना थें च्वंक हालिबलय् फ्यामिलियर म्ये धायेमाल। उकथंया लयबद्ध जुयाच्वंगु म्ये छिं थःगु सः जाय्कादिल। तसकं बांलाः ताल जितः नं। यक्व यक्व छिं एकदम थः हे दुना हालादिल। यक्व यक्व सुभाय् दु, यक्व यक्व भिन्तुना। सुभाय्, यक्व सुभाय्। छितः हाकनं छकः यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। सुभाय्। आः भोटिङया निंतिं भाजु जितेन्द्र शाक्यजुं नं भोटिङ अपिल यानादिसँ। सुभाय् दु। यदि थौंया पर्फर्मेन्स चाहिँ छिकपिन्त बांलाः ताःसा जितः चाहिँ मेगु राउन्डय् चाहिँ थ्यंकेगु लागि चाहिँ छिकपिन्सं चाहिँ प्रभु पे एप डाउनलोड यानाः चाहिँ भोट यानादी फइ। अले जितः भोट यायेत चाहिँ जिगु प्रोफाइल जितेन्द्र शाक्य चाहिँ दुहां वनाः चाहिँ जितः यक्व यक्व भोट बियादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु। सुभाय् भाजु जितेन्द्र शाक्यजु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेवाः आइडल छिकपिन्त गथे ताल? छिकपिन्सं नेवाः आइडल स्वयादिसँ। अले झीगु थ्व नेवाः आइडलयात युट्युब, फेसबुक च्यानल, अले टिकटकय् नं स्वये फइ। अले थ्व फुक्कं सोसियल मिडियायात लाइक, सेयर व कमेन्ट यायेत नं लुमंकादिसँ। आः झीगु मेम्ह कन्टेस्टेन्ट बुरुबुरु बखुं ब्वल धाधां म्ये हालेत थन मय्जु एलिना शाक्यजुयात थ्व दबुलिइ जिं झायेत इनाप यानाच्वना। मय्जु एलिना शाक्यजु। ज्वजलपा, झी हनेबहः जज प्रवेशमान सरत, झी रिता म्यामत, झी गोविन्द सरत, ज्वजलपा, जि एलिना शाक्यपाखें। अले झी म्युजिक टिमत नं ज्वजलपा। जि थौं हालातिनिगु म्ये रिता म्यामया खः, बुरुबुरु बखुं ब्वल धाइपति। All the best. Thank you, ma'am. यक्व यक्व सुभाय् दु, मय्जु एलिना शाक्यजु। सुभाय्। भुरुभुरु बखुं ब्वःबलय् छिगु मन नं भारभारै ब्वः थें च्वं। खः हे धायेमाली का। सिक्क बांलाक म्ये हालादिल, न्ह्याइपुसे च्वं। झीसं झी न्ह्यःने दुपिं हनेबहःपिं जजपिन्त नं गुलि तक न्ह्याइपुसे च्वन, झीसं न्यनेगु हे जुइ। न्हापालाक झीसं बलिउड सिङ्गर यात नं थःगु कम्पोजिसन बी फुम्ह हनेबहःम्ह गोविन्द सरपाखें कमेन्ट न्यंवने। नां एलिना धयादिल। हजुर, खः। छिं गु खः म्ये चुज यानादिल, तसकं च्यालेन्ज जूगु म्ये खः थ्व। न्यनेबलय् गुलि न्ह्यइपुसे च्वनी, थाकु थ्व म्ये। अले थ्व म्ये छगू विशेषता छु धाःसा, झीसं चाहिँ नि टाइमिङ, व शब्द मस्वसें नं व शब्द काये तसकं थाकु। व छिं चाहिँ नि पूवंकादिल। पहिले सुरं स्टार्ट याःबलय् छि सायद भतिचा नकतिनि थेक मञ्चय् झायादीगुलिं भचा छितः थाकुल जुइ, तर उलि नं ठीक हे जू, भतिचा थाकुल छितः सुरं। तर व छिगु पर्फर्मेन्स अन वयाः व हालादिउ जितः ला यल, तसकं न्ह्यइपुसे च्वन। अले म्युजिसियन छकः पटकं धाये, म्युजिसियनं चाहिँ नि गु खः व म्युजिकयात तसकं न्याय याःगु दु। गथे खः रिता? एकदम, जितः नं अथे ताइच्वं। जिं नं व कमेन्ट्स बी त्यनाच्वनागु खः। गथे खः अथे छुं लाइभ हे न्यनाच्वनागु थें च्वन। लाइभ रेकर्डिङ स्टुडियोलय् न्यनागु थें। मय्जु रिता महर्जनपाखें कमेन्ट न्यनेत ला थन जिं मय्जु रिता महर्जनजुयात थ्व दबुलिइ हे झायेत जिं इनाप यानाच्वना। वय्कःया निंतिं छकः तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। म्ये ला यक्व दत थ्व ला। दकलय् न्हापां यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना छितः। सुभाय्। म्ये हालादिल। जिं छुं म्ये गुनगुने याःसां ज्यू कि थ्व हे हालेमाः? थ्व हे हालेमाः। ज्यू, ट्र्याक बियादिसँ। भूपेन्द्र दाइया थुकी एरेन्जमेन्ट, वय्कःया संगीत खः, थौं थ्व टिमया नं वय्कः लिडर नं जुयादी जुयाच्वन। दकलय् न्हापां वय्कःयात निं सुभाय् देछानाच्वना, थज्याःगु न्ह्यइपुसे च्वंगु म्ये बियादीगुलिं। छता न्यंके। सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय् दु। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना म्याम रिता महर्जनजुयात। आः हाकनं कमेन्टया निंतिं नेवाः आइडलया मू जज, लोकंह्वाःम्ह संगीतकार, हनेबहःम्ह प्रवेशमान सरपाखें छकः नं न्यने। एलिनाजु। ज्यू सर। थ्व म्ये सिक्क लोकंह्वाःगु म्ये खः नि। जिं नं नकतिनि संगीत ख्यलय् पलाः तयेबलय् जिं अप्वः यानाः पप टाइप म्ये हाला मखु ला। थुकी मुख्य चाहिँ संगीतकारया तःधंगु ल्हाः दु। उकी माथि रिताया ला खँ ल्हाये मते, रिता सिक्क बांलाक म्ये हालीम्ह पति, मखु ला, न्ह्यागु म्ये नं एकदम बांलाक हालादीगु दु। प्रेजेन्टेसन दु नि, जुन पर्फर्मेन्स दु, एकदमै तःधंगु दु। थ्व बिट नाप जुन म्युजिसियनतय्त जिं यक्व यक्व thank you धाये, यक्व यक्व सुभाय् दु। छिं हालादीबलय् जुन, छःपिन्सं हालादीबलय् जुन बिट नाप जुन कम्बिनेसन दु नि, थ्व हे बांलाः कि मखु ला। न्ह्याबलें थथे चाहिँ छम्ह चाहिँ म्ह्याय्मचा जुयाः मखु ला, थथे प्रेजेन्टेसन जुल धाःसा झी नेवाः ख्यलय् छम्ह तःधंम्ह चाहिँ मतलब चाहिँ म्ये हालीम्ह जुयाः पिहां वइदीगु जिं ताय्का। कङ्ग्र्याचुलेसन। Thank you. सुभाय् सर। Thank you sir. स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेवाः आइडल, छिकपिनि यःम्ह नेवाः आइडल जुइके निंतिं भोटिङ यानाः हप्पा व तिबः बियादिसँ। एलिना शाक्यजु, छिं छकः नं भोटिङ लागि अपिल यानादिसँ। जिगु म्ये बांलातःगु खःसा जितः मेगु राउन्डय् हानं स्वयादीत यक्व यक्व आपाः आपाः भोट यायेमाली। जितः भोट यायेत प्रभु पे नं जिगु पति जिगु पति फोटो उकी दु। उकी सेलेक्ट यानादिया, जितः भोट यानाः मेगु राउन्डय् थ्यंकादिसँ। सुभाय्। यक्व यक्व सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेवाः आइडल स्वयादिसँ, अले युट्युबय् नं छिकपिन्सं नेवाः आइडल स्वयाः सब्स्क्राइब यायेत नं लुमंकादिसँ। आः धाःसा घौछि दिपाः काये। सुभाय्। नेवाः आइडल। हरिको बारेमा त म के भनौँ र खै, ऊ मेरो जीवनको सारथि नै हो। उसको र मेरो सम्बन्ध रगतको भन्दा पनि बलियो छ। हाम्रो जस्तो मित्रता त खै बिरलै पाइएला। त्यसरी नै तपाईंलाई सधैँ साथ दिने सेलकमको सेलपे आएको छ नि। मोबाइलबाटै पैसा तिर्ने र पाउने सजिलो माध्यम। अब मोबाइलबाटै बसी बसी बिना झन्झट सबै सधैँ गर्न सकिन्छ। म पनि आजै नेपाल टेलिकमको एन्टी फाइबर सेवा लिन्छु। नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। Strong connection build strong relation. Uninterrupted connection. Uninterrupted learning. Non-stop communication. Non-stop uploading. Non-stop downloading. Faster streaming. Faster gaming. Do whatever you think, because this is Dish Home's Fibernet. कति भयो हाम्रो? फोटो किन खिच्या यसको? फोटो खिच्या होइन कि आमा, प्रभु पेको एपबाट मैले पैसा तिर्न लागेको। हेर्नुस् कस्तो सजिलो छ। प्रभु पेको एप खोल्ने, क्युआर कोड स्क्यान गर्ने, चाहिएको रकम भर्ने, अनि पैसा तिर्ने। कस्तो सजिलो रहेछ है, फोटो खिच्या जस्तो। हो नि। अब एउटा फोटो साँच्चै खिचौँ है त। प्रभु पे, अब वालेट मोबाइलमा। नेवाः आइडल। आः हाकनं छिकपिनि न्ह्यःने नेवाः आइडल ज्वनाः जि वये धुन। आः झीम्ह मेम्ह कन्टेस्टेन्ट खः भाजु पुष्पराज शाक्य, अले वय्कलं थौं म्ये हालादी छगः निगः स्वंगः। स्वयादिसँ नेवाः आइडल। ज्वजलपा, जिगु नां पुष्पराज शाक्य। थौं ला जितः यःपिं जजपिं नाप न्ह्यःने म्ये हाले खनाः सिक्क लय्ताः। दाइ गोविन्द दाइ, प्रवेश दाइ, रिता म्याम, जि ला फ्यान हे खः रिता म्यामया। जि छकः थन प्रस्तुति याकनं स्वइबलय् एकदमै मनय् थीक म्ये हाली, एकदमै फ्यान हे खः। थौं चाहिँ जिं छगः निगः स्वंगः धाःगु म्ये छिकपिन्थाय् न्ह्यःने न्यंकाच्वना। थुकिया झी स्वर्गीय झी रमेश ताम्राकार दाइनं म्ये हाःगु खः। छगः निगः स्वंगः, हितिया फुसे वंगः। छगः निगः स्वंगः, हितिया फुसे वंगः। ए मंगः वंगः मंगः वंगः, माखाया भाःत ग्वंगः। ए वंगः वंगः मंगः वंगः, माखाया भाःत ग्वंगः। भन्साया दुगुचा क्यनाः दस्तुर ध्यबा प्यंगः। भन्साया दुगुचा क्यनाः दस्तुर ध्यबा प्यंगः। बुया वल मचा, मचाया मां छुचा। बुया वल मचा, मचाया मां छुचा। ए छुचा, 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 मचाया मां छुचा। ए छुचा, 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 मचाया मां छुचा। भन्साया दुगुचा क्यनाः दस्तुर ध्यबा प्यंगः। भन्साया दस्तुर क्यनाः, दस्तुर क्यनाः प्यंगः। मय्जु ज्वनावल कल्लं, उया तुति अल्ल। मय्जु ज्वनावल कल्लं, उया तुति अल्ल। ए अल्ल कल्लं, अल्ल कल्लं, पेपा चुइक दल्ल। ए अल्ल कल्लं, अल्ल कल्लं, पेपा चुइक दल्ल। भन्साया दुगुचा क्यनाः दस्तुर ध्यबा प्यंगः। भन्साया दुगुचा क्यनाः दस्तुर ध्यबा प्यंगः। दस्तुर थें बाप्यंग। भञ्चाया दुगुचा क्यना दस्तुर थें बाप्यंग। भञ्चाया दुगुचा क्यना दस्तुर थें बाप्यंग। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु भाजु पुष्पराज शाक्यजु। झी थन हनेबहःपिं जजपिन्त चाहिँ गुलि तक न्ह्यइपुसे च्वन, झीसं छकः न्यने जुइ। हनेबहःम्ह प्रवेशमान सर। पुष्पराज शाक्य। हजुर दाइ। हला। छं थुया न्ह्यःया जुन टप 15 या जुन प्रेजेन्टेसन ला सिक्क बांलाः। छं अप्वः क्लासिकल म्ये हाले जुनि, अले थ्व म्ये चाहिँ एक्चुअली धायेगु खःसा, एज अ चिफ जज, जिं रियल खँ ल्हायेमाः, रियल कमेन्ट यायेमाः थुकी मला। नोट चाहिँ लाये मलात। हला, सुरुं से नक the feel जू, जि गोविन्द नं धयाच्वना, थौं भचा हेल्थ ठीक मजू थें च्वं मखु ला, नकतिनि छपिसं धयाबिज्यात नि। भचा थौं न्हापा दने माःगुलिं मखु ला, सलय् चाहिँ जुन छगू दयेमाःगु चाहिँ क्वालिटी दु नि, क्लासिकलय् कुंखिनेथाय् छुं हे मरु। गुबलें गुबलें गय् जुइ धाःसा अःपु म्ये झन हाले थाकु छु। मखु ला, क्लासिकल म्ये हालेबलय् चाहिँ व पुथे मतलब सिम्पल थें च्वनी का मखु ला। गुबलें गुबलें थ्व टाइप म्ये हालेबलय् चाहिँ थाकुइ छु। मेगु दक्व ठीक जू मखु ला। बाकी चाहिँ अब टप 5 लागि मखु ला। अडियन्सयाके चाहिँ छिं रिक्वेस्ट यानादिसँ, न्हापा न्हापा हाःगु तसकं हाःगु छपिसं हाःगु सिक्क बांलाः मखु ला। Best of luck. Thank you so much. सुभाय्। गोविन्द सर। पुष्पज्यू विषयलय् जिं नकतिनि छिगु प्रस्तुति स्वया, जिं अप्वः न्ववाये मखु, गुलि नं न्ववाये माःगु खः, झी मू जज प्रवेशमान शाक्यजुं सिल धयादीगु ला। छिगु थौं कन्फिडेन्सया लागि जिं यक्व वाःचायेना। हजुर। तसकं बांलाः ताल जितः। रिता म्याम। थ्वसिबें न्ह्यःया प्रस्तुति नं जिं स्वये लाःगु दु, वय्कःया हला। व म्येया कथं जुल, जिमि यःम्ह थौं जिथाय् वइ। तसकं बांलाक हालादियो मने, ठीक छिं अःपु म्ये मखु। तर व कथंया म्ये नं, थ्व कथंया म्ये नं छिं उलि हे निर्वाह यानादियो थें जितः ताल, जिगु व्यक्तिगत अथें खः। अले तसकं बांलाः ताल जितः, यक्व यक्व भिन्तुना दु। आः शब्द हे खः मूल ला, हला। थुके नं आः व फास्तु शब्दयात त्याजिक काये उलि हे थाकु, ज्वःज्वःलाःगु शब्द दु थुके अझ। हला, ज्वःज्वःलाःगु शब्द नं न्हापां ला छु धकाः न्हाय्पं तनके यानाच्वनागु खः। एकदम क्लियर जुइक कयादीगु दु का। आः थ्व थथे हे याना वन धाःसा ला थ्व तसकं छिगु पतिंलय् चाहिँ छगू गायकीया हिसाबं छगू भर्साटाइलिटी धाइ नि। व वइ थें च्वं का जिं स्वयेबलय् चाहिँ। यक्व यक्व सुभाय् दु। छिकपिन्त सुभाय् दु। धात्थें जजपिसं धात्थें छिगु पलाः अझै न्ह्यःने थाहां वनेमा। अले सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, भाजु पुष्पराज शाक्यजुया म्ये छिकपिन्त गथे ताल? युट्युब स्वयाः अले वय्कःया लागि भोटिङ नं यानादिसँ। युट्युब नं छिकपिन्सं सब्स्क्राइब यानादिसँ। अले हाकनं छकः पुष्पराज शाक्यजु, छिगु भोटिङ लागि अपिल यानादिसँ। ज्वजलपा, सकल नेपाःमि दाजुकिजा तताकेहेँपिं सकसितं नं जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा। थौं जि टप 15, टप 10 तक जि थ्यन ला। टप 5 या लागि चाहिँ नि अझ नं जिं मेहनत याये, अझ नं चाहिँ जिं रियाज याना, अझ नं चाहिँ जिगु प्रस्तुति अझ नं बांलाकेगु कुतः याना छिकपिनिगु जिं मन त्याकेगु चाहिँ जिं कोसिस याये। उकिया लागि जितः चाहिँ नि यक्वयां यक्व भोट बियाबिज्याहुँदिसँ। सकसिनं नं जितः यय्काः चाहिँ नि सपोर्ट यानादिसँ। जिगु भोट, झी थन भोट चाहिँ प्रभु पे एप डाउनलोड यानाः अनं बीगु खः। उकी नाप नापं छगू फ्री भोट नं झीसं अर्गनाइजरं चाहिँ फ्री भोट नं छगू चाहिँ बीगु ग्वसाः ग्वयातःगु जुन तिना। उकियात फ्री भोट नं चाहिँ छकः बियाबीत जि पुष्पराज शाक्ययात भोट यानाबियादिसँ, बिज्याहुँ, सुभाय्। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना भाजु पुष्पराज शाक्यजु। नेवाः आइडलया भोटिङ पार्टनर खः प्रभु पे, अब वालेटमा, अले झीत सपोर्ट यानादीपिं नेपाल टेलिकम, डिश होम, अले गिटार होम रेकर्डिङ स्टुडियो खः। वय्कःपिं सकलसित यक्व यक्व सुभाय् व भिन्तुना देछानाच्वना। झीम्ह मेम्ह कन्टेस्टेन्ट खः भाजु मन्जिल शाक्यजु। वय्कःयात जिं थन दबुलिइ झायेत इनाप यानाच्वना। भाजु मन्जिल शाक्यजु। ज्वजलपा, जि मन्जिल शाक्य। दकलय् न्हापां नेवाः आइडलया मू जज प्रवेशमान सर, वय्कःयात नं ज्वजलपा। गोविन्द ह्युमत सर, ज्वजलपा। रिता महर्जन म्याम, ज्वजलपा। ज्वजलपा। नापं थन म्युजिसियन दाजुपिन्त नं ज्वजलपा। थौं जिं हालेत्यनागु म्ये प्रवेशमान सरया, वय्कःया प्रिय म्ये खः। वय्कलं हे लसय् यानातःगु। अले च्वमि चाहिँ प्रतिसरा साय्मि। वय्कलं च्वयादीगु म्ये थौं चाहिँ जिं हालेत्यना। थौं फय् सिचुसे सिचुसे, थौं फय् सिचुसे सिचुसे, थौं नुगः याउँसे याउँसे, सर्गः नं यचुसे यचुसे, सर्गः नं यचुसे यचुसे, लुमन थौं ला छंगु जन्मदिं, जन्मदिं। भिन्तुना, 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 भिन्तुना। न्ह्याःम्ह जीवन छंगु सलललललल खुसि थें। न्ह्याःम्ह जीवन छंगु सलललललल खुसि थें। पिनेमा उस्याँ छंगु कलकल झ्वाला थें। पिनेमा उस्याँ छंगु कलकल झ्वाला थें। भिन्तुना, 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 भिन्तुना। थौं फय् सिचुसे सिचुसे। हयाच्वनाबलय् हानं शीत मुना मुना, भिन्तुनेत केवल छन्त। हयाच्वनाबलय् हानं शीत मुना मुना, भिन्तुनेत केवल छन्त। लियाच्वन इलं हानं लिधंसा भलसा, भिन्तुनेत केवल छन्त। लियाच्वन इलं हानं लिधंसा भलसा, भिन्तुनेत केवल छन्त। भिन्तुना, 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 भिन्तुना। थौं फय् सिचुसे सिचुसे, थौं फय् सिचुसे सिचुसे, थौं नुगः याउँसे याउँसे, सर्गः नं यचुसे यचुसे, सर्गः नं यचुसे यचुसे, लुमन थौं ला छंगु जन्मदिं, जन्मदिं। भिन्तुना, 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 भिन्तुना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु भाजु मन्जिल शाक्यजु। सुभाय्। फय् यक्व हे सिचुसे च्वं थें च्वं। वसन्तया सिचुसे न्वयेमाल नि। वसन्त ऋतु खः। आः छिगु म्ये कथं नं थ्व दबू यक्व हे सिचुसे च्वं दु। कमेन्ट छकः नं न्यने झीसं। हनेबहःम्ह प्रवेशमान सर। मन्जिल शाक्य, मन्जिलय् थ्यं थें च्वन हला। थ्व म्ये चाहिँ झीगु जन्मदिं, जन्मदिंया चाहिँ म्ये यक्व कम नि। म्ये दुसां एकदम स्लो दु नि। अले जिं थ्व पार्टी मुडय् दय्‌कूगु म्ये खः, मखु ला। दकलय् न्ह्याम्हसिनं छु धाःसा, झी म्ये हालामि जिगु नां प्रवेशमान शाक्य कयादिल नि। उकिसिकं मतलब लय्ताः च्वना। म्ये च्वमिपिनिगु म्ये चाहिँ नां चाहिँ अप्वःस्यां मकाः। थ्व चाहिँ हनेबहःम्ह झी नेवाः ख्यलय् तसकं नांजाःम्ह साहित्यकार प्रतिसरा दिदीयागु खः। थ्व म्ये न्यनाबलय् चाहिँ व जिगु बिचारय् मेबी 15 वर्ष न्ह्यः जिं थ्व रेकर्ड यानागु म्ये खः। थ्व तसकं लोकंह्वाःगु म्ये खः। जिं सोचे यानागुसें तसकं बांलाक हाल, मखु ला। थुलि आनन्द वल कि हला। मानौं कि व म्ये चाहिँ जिं हे मतलब चाहिँ रेकर्डिङ स्टुडियोलय् हालाच्वनागु फिल जुल नि। म्ये थथे हालेमाः। कङ्ग्रेचुलेसन। सुभाय्। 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 यक्व यक्व सुभाय् दु सर। आः हाकनं छकः कमेन्टया लागि गोविन्द सर। मन्जिलजी, छिं थ्व गु खः म्ये चुज यानादिल नि, व तसकं थाकुपति म्ये खः थ्व। न्यनेबलय् गुलि न्ह्यइपुसे च्वं नि, नकतिनि जिं म्ये न्यना। व गनं गनं जितः ला लगे जुल कि टाइमिङ मरु कि धकाः अय् जूगु दु नि। तर थ्व गुजाःपति म्ये धकाः धाःसा व छगू सर्टेन टाइमिङय् नं यक्व शब्द कायेमाः। व तसकं च्यालेन्जिङ। प्रवेशजी, छिं थ्व म्ये गथे यानाः हालादिया? बाबा। यक्व यक्व सुभाय्, मखु ला। जि थ्व थासय् जि च्वना। थ्व हे म्ये जिं आखनं हालेमाःसा जिं फइ मखु। छिं थ्व म्येयात धात्थें न्याय यानादिल, तसकं न्ह्यइपुसे च्वन। सुभाय्। रिता म्याम। यक्व यक्व भिन्तुना। छिं नं भिं हे तुनादीगु दु, हला। सलय् गु खः छगू झ्यातुपन दु छिके। व अझ वइत ल्वय्क, सइत ल्वय्क छिं ल्ययादीगु दु थ्व म्ये। तसकं फय् सिचुसे च्वंक छिं फिल वय्क छगू तसकं आत्मसात यानाः म्ये हालादीगु दु। प्रवेश दाइया थ्व म्ये वय्कलं धयादीकथं उबलय्या टाइमय् चाहिँ उलि बुदिंया म्ये मरु खः। उकिं यक्व लोकं नं ह्वात थ्व म्ये। आः वयाः चाहिँ यक्व बुदिंया म्येत नं दय्कूगु दु, सकसिनं व हे महसुस याना जुइ। हला, थीथी सवाःया म्येत आः चाहिँ दु। आः छिं गु ल्वसा छुं हे मब्यूसे हालादीगु थ्व दक्वं थःत थःसिं थःम्हं हे हालु म्ये थें च्वंक, रेकर्डिङ स्टुडियोलय् हालाच्वंगु थें च्वंक छिं छगू परफर्मेन्स तसकं याउँक न्यनामिपिन्त याउँसे च्वंक हालादीगु दु। यक्व यक्व भिन्तुना छितः। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु छिकपिं सकलसित। एकदमै न्ह्यइपुसे च्वंकाः थःगु कमेन्ट यानादिल। थौं फय् सिचुसे सिचुसे च्वं धकाः हालादीगु म्ये थ्व ओरिजिनल म्ये खः, झी मू जज हनेबहःम्ह प्रवेशमान शाक्यजुया म्ये खः। वय्कःयात जिं थन थ्व छकूचा म्ये थन दबुलिइ हालादीत जिं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। तःजिक लापा थानादीत छकः इनाप यानाच्वना। ज्वजलपा। नेवाः आइडल टप 10 या थ्व राउन्डय् दक्वसियां एकदमै बांलाक म्ये हालादीगु दु। थौं दकलय् तसकं लय्ताःगु छाय्धाःसा जिगु पासा गोविन्द ह्युमत, अन रिता मला पाँच जज जुन वइदिल, वय्कःपिन्त छकः तसकं तःजिक लापा थानाः छकः सम्मान यानादिसँ। थथे चाहिँ सम्मान दल धाःसा नेवाः आइडल झी सयौँ वर्ष तक न्ह्याइ। आः थ्व म्ये चाहिँ नेवाः आइडल लागि समर्पित यानाः जिं हाले। नेवाः आइडल धइगु चाहिँ जन्म हे जुल का। थ्व म्ये न्ह्याबलें नं ल्वः थ्व। स्थायी छगू जक हाले का। अले म्युजिसियन पासापिन्त अन वया चाहिँ थ्व झी नेवाः आइडल मतलब चाहिँ म्यानेजमेन्ट टिम, फाल्कन इभेन्ट, मनोज नेवाः, अन्जिता, अनि झी कसाःजु, सकल पवन दाइ, अनि किरण दक्वसितं चाहिँ अथे चाहिँ टेक्निकलपिन्त जिगु यक्व यक्व माया दु। थौं फय् सिचुसे सिचुसे। थौं फय् सिचुसे सिचुसे, थौं फय् सिचुसे सिचुसे, थौं नुगः याउँसे याउँसे, सर्गः नं यचुसे यचुसे, सर्गः नं यचुसे यचुसे, लुमन थौं ला छंगु जन्मदिं, जन्मदिं। भिन्तुना, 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 भिन्तुना। थौं फय् सिचुसे सिचुसे, थौं नुगः यौंसे यौंसे हो। सर्गं यचुसे यचुसे, सर्गं यचुसे यचुसे, लुमंल थौं ला छंगु जन्मदिं, जन्मदिं। भिन्तुना, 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 भिन्तुना। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु। हाकनं छकः प्रवेशमान सरजुयात यक्व यक्व सुभाय् देछाना। वय्कःया निंतिं तःजिक लापा थानादीत जिं इनाप यानाच्वना। अले झी मन्जिल शाक्यजुयात नं यक्व यक्व सुभाय्। वय्कःया पलाः थ्व स्वयाः नं अग्गः यक्व च्वय् न्ह्यब्वः वनेमाः। छिगु भोटिङया लागि छकः अपिल यानादिसँ। जितः थ्व टप 15य् नं यक्व पासापिं थःथितिपिं सकलसिनं जितः भोट यानादीगु दु। अथे हे जितः मेगु राउन्डय् नं थ्यंकेत अझ नं जितः भोटिङया आवश्यकता दु। हानं जितः चाहिँ छकः थ्व प्रभु पे एप डाउनलोड याना, अले उके मन्जिल शाक्य प्रोफाइलय् दुने दुहां वनाः चाहिँ भोट नाउ याना, जितः गुलि फु उलि भोट याना मेगु राउन्डय् थ्यंकेत छिगु साथ हःपाः तिबः बियादिसँ। यक्व यक्व सुभाय्। यक्व यक्व सुभाय् दु भाजु मन्जिल शाक्यजु। फाल्कन इभेन्ट्सया न्ह्यब्वया नेवाः आइडलया ज्याझ्वः छिकपिन्त गथे ताल? युट्युबय् सब्स्क्राइब यानादिसँ। अले न्ह्याबलें नं छिकपिन्त थ्व नेवाः आइडलया कन्टेस्टेन्ट जुयाच्वंपिं ब्वतिकामिपिन्त हःपाः व तिबः बीत भोटिङ यानादिसँ। थौंयात धाःसा थ्व ज्याझ्वः थन हे क्वचाल। सुभाय्, जय मां भाय्। नेवाः आइडल। स्पोन्सर्ड बाइ सेलपे, सबै सधैँ। सपोर्टेड बाइ नेपाल टेलिकम, राष्ट्रको सञ्चार। डिस होम फाइबर नेट, एक सही कनेक्सन। दकलय् च्वय् शिक्षा, न्ह्याबलें त्रैविध्य शिक्षा। डिएचआई होम अप्लायन्सेस, छुट्टै छ है। डिजिटल भोटिङ पार्टनर प्रभु पे, वालेट अब मोबाइलमा। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल।